संगवारी हो, हमन पहुंच गए हन मोनिका के घर। और मोनिका मतलब घर में नहीं खड़े, रोड में खड़े नहीं, मतलब बुलाए हन। वो हाथ देख, ब्लॉग बनात आवत ही, बंद करना का। संगवारी हो, हमन पहुंच गए हन अम्बागढ़ चौकी और लोकेशन में भी पहुंच गए हन, दिख भी गए हे जो भवन में हमन ला जाना है शादी में, लेकिन भवन में जाए के रास्ता नहीं मिलत हे। का बनात रहे? हमें बोले का हमन आए दोनों जन बस। सरप्राइज। तहूँ चालू कर ना ब्लॉग। अरे, चलो। दिखा, जूता ला देहे तो देख, वो भात ला छोड़ के जावा। पैसा मिलेगा, पैसा। एके झन हस के साली में, केऊ हे? तीन झन। पार्टनरशिप? एला चालू कर। तीन झन? जल्दी करना। ए रे, एक झन अउ हाथ लगा। भेज दे, भेज दे। मम्मी, खाना लो, खाना लो। नजारा। नजारा देखो, तीनों कैसे पटिया चुके हे। ए मन ह सोए हे। अब भैया गाड़ी चलात हे, अब मैं ब्लॉग शूट करत हवं। अब कहाँ पहुँचेन भैया अभी? अभी तो डोंगरगांव पार करे हैं। डोंगर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नए ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन जात हन शादी में। और शादी में कहाँ जात हन संगवारी हो, आप मन थंबनेल देख के तो जाने डरे होहू। और कौन कौन जात हन, फिलहाल अभी रवि भाई हमन ला लेके बर आए रहिसे हमर घर। अब हमन हमर घर से जात हन मोनिका के पास। मोनिका रेडी वेडी हो गए है, ओकर बाद हमन फिर वहाँ से निकलबो। अब एती बर हीरोइन तैयार होके बैठ चुके हैं, देख सकते हो। कति बर लुकाऊं कहात हे? दोनों जन बस जावत हे। हाँ। अच्छा, तो सीट के नीचे में बैठे रहते हैं। कदे रहा? देती बर। हाँ। तो आज तोला ब्लॉग में लेना ही नहीं, नहीं रहिस मोला ना। तो चलो संगवारी हो, कट कर देबो ये पार्ट ला, एकर जो दिखायन फेस, बाकी हमी मन दिखबो आज। तो चलो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। अभी चलथन मोनिका के घर। मोनिका तैयार होए हे कि नहीं होए देखथन। हो तो गए हो बोले हे, लेकिन जाए के बाद पता चलही। मोनिका के नाम से इतना लेट हो गया। ओकरे नाम से हुआ था। तो सबसे ज्यादा लेट तो तोर नाम से होइस। मैं का करे हूँ? कतना, 1 घंटा तो ते गिफ्ट पैकिंग करा हस। तब ओकर ले पहली तो मोनिका हाँ नहीं, हाँ नहीं करत रहिस हे। तो चलो संगवारी हो, देख सकते हो, हमन निकल चुके हैं ना। शाम के के बज गए, देख सकते हो आप मन ह, 6:15 बज गए संगवारी हो। हमन ला जाना है यहाँ से 130 किलोमीटर, और पता नहीं हमन के बजे पहुँचबो, के बजे वापस होबो। तो चलो आप मन बने रहो वीडियो में। पहुँचथन मोनिका के घर, ओकर बाद दिखाथन आप मन ला। तो देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे धकाधक नाश्ता पानी चलत हे एकदम। कैसे हो? चटनी एक नंबर। चाउमीन, फिर बड़ा, फिर गुपचुप। तो भैया, हैं? पाँव परत हूँ। वैसे वाला नहीं चले। अभी गाड़ी में बैठे थे। हाँ, चल खुश रहो। एती मुनिया तको आए संगवारी हो। ये मन दोनों बहिनी। जल्दी करो, भारी लेट करे हो तुमन ह। ये बोलत हे बहुत लेट हो गए, यहीं से आसपास से घूम के आ जाथन करके, है नी? तो चलो संगवारी हो, अब हमन निकलथन। ये दे, चलो। चलो। अब निकल गए ना हमन संगवारी हो। छोटे लागत हे? हाँ, एकदम सुंदर। बड़े वाला, बड़े वाला। सुंदर सुंदर लागत हे। एक झन ला बैठाबो कहात रहे ना मन। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं दुर्ग। अउ बज गए हे अभी 8:30 ले ज्यादा हो गए हे। अउ पता नहीं अभी हमन ला कितना दूर अउ जाना है, अभी 80 किलोमीटर अउ जाना है भाई हमन ला। 80 किलोमीटर अउ जाना है अभी हमन ला। 7:30, 8 बजे का? 8 बजे। अरे यार, 8 बज गए। तो संगवारी हो, आज हमन 10 बजे पहुंचबो लगत है जहाँ जात हन। बस खाना पीना बस बचे। कैसे वो? बर्तन मांजे बर जात हे ना। हाँ। अब पतरी होही तब कैसे उठाए बर, पतरी उठाए बर। पतरी ला भी तो सकेले लगही। अच्छा, हाँ। मतलब बड़े बड़े वाला ऑर्डर लेवत हे ना मन के, बड़े ऑर्डर लेवत हे। स्पेशल जात हे ना वो। बड़े बड़े गंज मार हो, गंज हो गए। चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। अभी भूख लगत हे बहुत जोर से, कहीं कुछ खाए बर मिलही त रुकबो के सोचत हन, तो वो भी नहीं मिलत हे। देखथन, अगर कहीं मिल गए तो रुकथन, नहीं तो फिर दिखत गुटखा खाबो। इलाज के बाद तो मिलथे, पूरा चौपाटी लगे रहिथे। नहीं दिखत। अभी हमन यहाँ पे रुकेन कुछ खाए बर, अउ ये मन ला भूख, मर्री मन ला भूख लग गे। हमन ला नहीं भैया, तुही मन ला लगे, तोला लगे। तो देखथन यहाँ पे का मिलही ज्यादा से ज्यादा। का बोलत रहे? प्रमोशन बोलत रहे, प्रमोशन बोलत रहे। पूरा दुकान में प्रमोशन कराओ, कहीं पूछूंगा। हाँ। तो पहले वो आइडिया दिस हे, मतलब। तो चलो संगवारी हो, देखथन का मिलथे यहाँ खाए के। कतना? दो हाफ। हाँ, ठीक है, ऑर्डर हो गए संगवारी हो। तो संगवारी हो, यहाँ पे हमन खात हन चाउमीन, ऑर्डर दे दे हन। अउ ओती बर साबूदाना, एमा नहीं गा, ओमा साबूदाना। संगवारी हो, एमन ना एमेर खड़े, जब तक हमन एती कुछ एक ठन में हो जाही ना, चल ना वही में। हमन खात हन संगवारी हो। ए दे, एमन भी आ गया। अरे, तो हमार तुम्हार ला वहाँ खड़े। तो पहले मोला खान दो ना, पहले जी हमन ला। तो देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे धकाधक नाश्ता पानी चलत हे एकदम। कैसे हो? चटनी एक नंबर। चाउमीन, फिर बड़ा, फिर गुपचुप, सब हो गया अंदर, है ना? संगवारी हो, रात के बज चुके हैं अभी 9। अउ एकर मन के पूरा ना 12 दीदी। बैटरी लो, देख अभी बैटरी लो, जैसे कैमरा चालू होइस तो सब चालू। वाह, कैमरा चालू है तो नहीं, मैं 12 बजा हूँ, देखा से चालू होइस। 12 बजा है? चुपचाप बैठे रहिस। संगवारी हो, ये मन हा सुतय मत, नींद मत पड़े, ऐसे कि के मन ला मन ठोस ठोस ले खवान अभी, ओमन सुतत हे। खवा, तुम्हार गलती है, तबे नींद आवत हे। हैं? एकरे साथ ही सोत होगा। हाँ। अरे, गड़बड़ हो गया था फिर, है ना? हाँ। खिलाना नहीं रहिसे मन ला। टमाटर के चटनी कुछ ज्यादा ही नींद मिला दिस। हाँ, चलो ना, अभी वहाँ जीतू तुहर मन बर रहे बनाए बिरयानी। हाँ। कौवा बिरयानी। कौवा बिरयानी। पीसे पीसे रखे हो तुम्हारे। हाँ, 40-50 किलोमीटर बस बचे संगवारी। या बता दे नहीं यार, जीतू की। अरे यार, बता दे। नहीं, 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 नहीं जाना। अरे, तब जान जो, तब ठीक है। जान रहे हो, तब कहीं नहीं हो संगवारी, हम चलो। लोग देख के जाने जी। हाँ, तो चलो, अब हमन ज्यादा टाइम नहीं बचे, फिर भी अभी समझ ले हमन ला 9:45 हो ही जाही पहुँचत ले। तो फिर देखथन, फिर 9:45 बजे पहुँचबो, तो फिर के बजे वापस होबो। तो आप मन बने रहो वीडियो में। और रोड देख सकते हो, ये तरफ एकदम जंगल अंगल वाला सुनसान वाला रास्ता है। ये तरफ तो कम है भाई, डोंगरगांव पार करे के बाद देखबे। पहुंच गए हन अम्बागढ़ चौकी और लोकेशन में भी पहुंच गए हन, दिख भी गए जो भवन में हमला जाना है शादी में, लेकिन भवन में जाए के रास्ता नहीं मिलत। देख सकते हो हमन पूरा अंते तंते मैप के चक्कर में ना हमन यहाँ वहाँ भटक गए पूरा। इतना दूर है। आओ। कदे मेर से रास्ता, यही वाला रोड तो जाही का? ये दे वाला रोड है, ये दे पैलेस वाला। ये जाही शायद। हाँ, यही वाला जाही। भैया, ओ भैया। भैया से पूछते हैं। वो मन तो पता नहीं कौन सा दुनिया में। ये पार है। वो पैलेस जाने का रास्ता कहाँ से है? वो पैलेस। गुरु कृपा। गुरु कृपा पैलेस। हाँ। हाँ। हाँ, उधर। हाँ। ठीक, इधर से नहीं है रास्ता ना? ठीक। हाँ। आप बैक कर लो, बैक कर लो। यहाँ रास्ता नहीं आगे। अच्छा। जस्ट नहीं है, तार वार लगा है। अरे, यहाँ से निकलना नहीं है, आप जाओ ना। कॉर्नर कॉर्नर ऐसे ना। हाँ, ठीक है। ठीक है अंकल, धन्यवाद। बतावत गा पूरा तहूँ हा। बेचारा वहाँ ठीक है, अब पहले से दिख गया हरामखोर। चल ना गा, पूरा वहाँ तक पहुँचा के आ जाओ। ये बेचारा अंकल हमन ला। ठीक है अंकल। यही चीज बर तो मैं धन्यवाद बोलबे नहीं कराऊँ। सबसे पहली बात। संगवारी देख सकते हो, हमन कहाँ कहाँ देख रहे भाई, आगे रास्ता नहीं है। आगे रास्ता ही नहीं है संगवारी, देख रहे सीधा। ऐसे रास्ता है, नहीं, कांच वांच है। भाई, कांच में पानी पहुंचो, ये है। अब मोला चश्मा नहीं लगे भाई। पूरा पूरा दिखथे क्लियर। रास्ता ही समझ नहीं आवत, कहाँ से कहाँ का है। ये दी मन तो बैठे थे, वर्षा के बहिनी मन लगत। सही में? कृष्णा बिरयानी कर ले जायल की दादा वो। चल। मैं पहले से दिख गया ना, तो एक ये देखो संगवारी हो, अम्बागढ़ चौकी लिखा है, हमर अम्बागढ़ चौकी। ये दे, दे, दे। कहाँ गए रे? ये दे। कौन जाने दादा, पहुंच भी पाबो कि नहीं। इतना है जनपद पंचायत वाला रास्ता। यही डाले तो वापिस आना मन लेफ्ट से अभी। कृष्णा बिरयानी कति खोजबो यार। चल तो ही डाल ले। ये शहीद नवाब खान चौक है दादा। तो फाइनली दिख गया हमन ला हमर मंजिल। हाँ, सब झन जावत हे तो हमन आवत हे। कृपा के पा दिखत रही, तहु नहीं दिखत अब। गोरू, गोरू कहाँ गए? अभी हमन संगवारी, हमन वो वाला घर कने रहे ना अभी। हाँ, बीच में रहेन संगवारी एकदम पास में, लेकिन वो मेरे रास्ता नहीं है। अब फिर वापस आए हैं। हम लोग जावत हन। क्या बात है भाई, ये देखो, ये है संगवारी गुरु कृपा पैलेस। रुकने की उत्तम व्यवस्था है लग रहा है। ऐसा संगवारी हो, शादी तो हो रहा है, अब भीड़ भाड़ भी है, माहौल अब थोड़ा, अब ऐसे लगिस थोड़ा। हाँ, चलो संगवारी हो, अब चलथन अंदर और देखथन का माहौल है। अरे, भोरा हो गया संगवारी हो, कैमरा बंद हो गया था। तो संगवारी हो, आईलाइनर किधर किधर चले गया, दिख नहीं रहा है। वो है से बैटरी फिर आ गई है। जीतू सदमा में अभी तक के मन कई बेवकूफ बनाने ला नहीं आए दोनों झन आंटी। जो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, हमर बीच आगे गीता अउ दुर्गा माता की जय की गात रहे हो। दीदी, अउ एकर संग में एक झन नोनी। चलो जल्दी जल्दी चलो, मस्त खाना ना। यस, फिर से बोल। लाइन गोल करके स्वागत बहुत अच्छा लगिस हे गीता दीदी। वाह, दीदी, भाभी, दीदी हो गई। सॉरी संगवारी हो, भाभी हो गई जी। अरे दीदी हो गई जी। मैं जो गीता भाभी ऐसे बहुत ज्यादा अच्छा लगिस, बहुत दूर से आए, काफी ज्यादा दूर से आए। मोनिका बहन ते कैसे मोबाइल बंद कर दे रहे? बंद कर दे रहे? हाँ, हाँ, होता फिर बंद। मैं क्यों रे गया? चले, चलो, चलो संगवारी हो, हमन आगे हन, अब चलथन अंदर। देख, चिखला है। चला। चल भैया, से। हैं? पक्का। का बनात रहे? जानत रहो। का बनात रहे? हमें बोले का हमन आए दोनों जन बती। सरप्राइज। सरप्राइज। तहु चालू कर ना ब्लॉग। अरे, भुला गे रहो यार। चल ना, क्लिप मिल जाई ना, कोई दिक्कत नहीं। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हैं। संगवारी हो, फाइनली। फाइनली हमन पहुंच गए शादी घर में। अब टाइमिंग देख सकते हो, का हो रहा है। घड़ी भी दिखा दे संगवारी हो, आप मन ला, ये देखो। संगवारी हो, दिखा, घड़ी दिखा भाई। ये रे भाई। देखिए, इतना बजे पहुंचिस संगवारी हो भैया मन हा, लेकिन पहुंचिस हे। मोला यकीन नहीं होती। अंदर में। अरे बाप रे, सेलिब्रिटी मन हमर घर आए। चलो संगवारी हो, ये एंट्री देखो यहाँ। का बोलत का हो भाई, तुमन मोर समझ नहीं आत। हैं? खाना खाओ। ओमा तो अब आ गए भाई हमारे। संगवारी हो, हमर दीदी हरे हा, अब्बड़ दूरिया ले आए। ऐसे? अमेरिका ले? अमेरिका ले, अमेरिका ले। त संगवारी हो, हमन सोचे नहीं रहे, हमन भी यहाँ पहुँच जाई करके। देख सकते हो, दोनों निशा पहुँचे हुए हैं। है ना, उन्होंने हाय कर देना। मिर्चा मत दिखा। हो गए खाना तोर? हमारे पास खाबे। इतना जल्दी नहीं खा सकते। ओए। अरे, देख सकते हो, एक नंबर माहौल है, बाकी पूरा खाली हो गए। त संगवारी हो, डोसा वाला मन बंद कर ले रहिसे, फिर भी हमन अभी डोसा बनवात हन भैया मन करा, काबर कि हमन ला खाना है ना भाई? हमन ला खाना है। हमन ला खाना है। तो अभी भैया मन करा हमन डोसा बनवात हन, अउ मन ए मेर बैठे, देख सकते संगवारी, ये दे। तो देख सकते हो, हमन पनीर, का बोलते, डोसा बनवात हन। कैसे कटिंग डोसा। अब ए तरफ एमन खावत हे गुपचुप। ओए, तुमन का खाए बर आए मेर? अतना रात को भी तुमन ला गुपचुप खाना है? संगवारी हो, देख सकते हो के बजत हे, 11:30। मैं भी ला रहा हूँ यार प्लेट। हाँ। तो संगवारी हो, डोसा खाना है जिंदाबाद। भाई, का दबात हस? मसाला डोसा, वो भी अतना कन। एकदम आउट हूँ। बाप रे, मोबाइल के दुकान ले। कैसे होगे संगवारी हो? कैसे होगे? अरे म्यूजिक नहीं बजाता, कम से कम देना चाहिए। माता दी मान गई। लाज जी अभी में। करे करे वर्षा। दीदी एक मिनट। हाँ? नो होगा। ये अभी जो रस्म वगैरह यहाँ होना है, स्टेज से आ चुके हैं, है नी संगवारी हो? तो हमर मन के ब्लॉग ऐसे कवर हो जाथे, एक दूसरे से बोले। चलो आ जाओ। अउ संगवारी मन ए डहर खड़े हे सबो झन। तुमन का करत हो? काकर वेट करत हो? काकर वेट करत हो? सुनाई नहीं देत? हाँ, अब सुनाई दी। ते भले बने बोलेस यार, एक नंबर। मम्मी, पापा कहाँ है? ये तो तोर फोन। व्लॉगिंग करना है। ये मोर बाई हरे। अरे। अरे नहीं, मैं सही में दो, तीन, चार। भैया, कैमरा फ्रेम में आ रहा है आपका। सब नीचे को बैठो, देखो। एक बार हाथ रख, इधर देखिए, हाथ रख, इधर देखिए। थोड़ा झुक जाइए। फाइनली 2 बज गे हे, नाच नाच के हमर मन के हालत खराब हो गे अउ भूख भी लग गे, तो अब हमन खात हन खाना। कैसे जी? हाँ। है ना? का सब्जी खात हस? रोज भात खात हन, आज खाना खात हन। हाँ, हाँ, सही बात है। वैसे तो पतरी भात खात हन, लेकिन आज प्लेट वाला पार्टी भात खात हन। हम पेट भरबे नहीं करत, दू तीन घांव हो गए थे तो। पानी, पानी चाहिए, पानी, पानी। पानी, पानी, वाकई बहुत प्यास लगत है यार, प्यास नहीं बुझत है। दो गिलास पियो, फिर भी प्यास लगत है। त ते कुछ बोलना चाहत हस? है? रात के 2 बज गे हे, उतना टाइम तक हमन ला रोके हस, घर नहीं जान देत हस, कुछ बोलना चाहबे? काबर जान दूँ त? शादी बुलाहूँ, रुके बर बुलाहूँ। मार के। त कब विदा देबे त हमन ला? काली। काली विदा दूँ कहात हो मोनिका? कैसे करना है? काली विदा दी तो दे फेल। कल विदा दी मतलब वो फेल हो जी। हाँ संगवारी, मोनिका के पेपर है कल। फेल होई मतलब दिख, हाँ। जूता ला देहे तो देख, वो भात ला छोड़ के जावा। पैसा मिलेगा, पैसा। एके झन हस का साली में, केऊ हे? तीन झन। पार्टनरशिप? एला चालू कर। तीन झन? जल्दी करना। ए रे, एक झन अउ हाथ लगे। भेज दे, भेज दे। मम्मी, खाना दो, खाना दो। संगवारी हो, एती बर मैं गोड़ हाथ दबई जरत हे। दबई नहीं तो भैया ना, हो गया, आवाज नहीं आ रही, जब दिल लगा। दिल लगा, दिल लगा के। थोड़ा ऐसे, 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 ऐसे सब पूरा चाहत ना हो, फिर यहाँ से आप देख, फिर देखते हैं मतलब। क्या कर रहे तुम लोग? 12 बजे से ऊपर भेजा ना तुम्हारे घर में। ये सब करने आए थे ना? ये सब करने आए थे। हमारे मम्मी पापा ये बोल के भेजे थे। हमारे मम्मी पापा जानते हैं, जिसको बताना बताओ, जिसको बुलाना बुला लो। हाँ, मम्मी पापा की शादी करवा रही थी, बताने आई थी। सब जानते हैं। अब 3 से ज्यादा घंटा के टाइम नहीं पहुंचता। 12 बजे के भेजे हो, सुत हो जाओ। अतका कट के मुड़ी क्या? पीछू डाल। कौन कौन जात? ए, पीछू डाल खोलो। कहाँ है? सामने से ही तो खुल गया। निकल ले, खिलखिला ले। जा, चल। संगवारी हो, गुड मॉर्निंग, सुबह के राम राम। अउ सुबह हो गए हे, अउ एमन सब झन सूत के उठ गए हे। के घंटा सूते हो? हैं? ये सूते रात भर। हैं? हाँ, ये सोए भैया पूरा। हमर तो 5 मिनट नींद नहीं परे संगवारी हो। अउ अभी बजत हे सुबह के 6:30। अउ एमन जाए बर सब तैयार हे घर। चलो जल्दी जल्दी तैयार हो। कहाँ है वो जीतू? फोन लगा रहे हैं। मछली बांधे बर दूसरा गाँव आए हो। चलो संगवारी हो, बस थोड़ा देर में हमन निकलबो। जीतू आत हे, ओला फिर बोल के कहीं गे हो। संगवारी हो, जैसे रात में हमर मन के एंट्री होए रहिसे यहाँ से, वैसे ही अभी एग्जिट होवत हे। अब ये हमर गाड़ी यहाँ खड़े संगवारी हो, अब हमन निकलबो। काबर आगू में बैठबो? सोना नहीं, जो भी आगे बैठेगा, बतात हूँ। हाँ। तो चलो संगवारी हो, अब निकलते हैं अपनी धन्नो को लेके। चलो, चलो, चलो संगवारी हो, बैठो। विदा दे हमन ला। अपन जिंदगी। ठीक है, फिर आएंगे अपन, या तुम आओगे, है ना? ठीक है ना? सुन ना मोला, चल ठीक है, पहले विदा ले, ओकर बाद तोर काम। मोला ना भेजे के मन नहीं करत तुमन ला भी अब। वर्षा सही में चले गे का? ओकर में तो दीदी सन। हाँ, बड़े दीदी सन। आज गे हे, कल आई। लोकड़ाहीन गे का? लोकड़ाहीन गे हे। अभी चौथिया जाहू मतलब तुमन अभी? आज कहूँ रुक जाओ। चलो ठीक है, तो चलो संगवारी हो, हमन एकर से विदा ले चुके हैं, अब जात हन। संगवारी हो, हम वहाँ से निकल चुके हैं। अउ मुश्किल से अभी थोड़ा ही दूर चले हैं संगवारी हो। अउ एमन पीछे दिखा सकते नजारा। नजारा देखो, तीनों कैसे पटिया चुके हैं। एमन ह सोए हवे। अब भैया गाड़ी चलात हे, अब मैं व्लॉग शूट करत हवं। अउ कहाँ पहुँचेन भैया अभी? अभी तो डोंगरगांव पार करे हैं। डोंगरगांव पार करे हवन, अउ आगे कहाँ जा? राजनांदगांव पहुँचबो, ओकर बाद फिर जाबो, फिर अपन रायपुर के लिए निकलबो संगवारी हो। हाँ। फिलहाल तो अभी डोंगरगांव पार करे हैं। अभी बहुत दूर हवे। बहुत दूर है अभी हम रायपुर से। त चलो मिलथन आगे, कुछ कहीं खाए पिए बर, रुके बर, ले दे बर, तो बने रहो व्लॉग में। संगवारी हो, नाश्ता करे बर तो नहीं निकले, रुके हन कोनो जगह। बाकी ए दे जात हे एक झन फ्रेश होए बर बेचारा है। ओ, वहाँ नहीं गइस हे, वहाँ जुगाड़ नहीं मिलिस। अरे दादरे मला देख, ओढ़ उड़ा के पूरा बकायदा सुते हे। हाँ। अरे भैया, सुते रहन दे मन। तो हमन बुरी तरीका से फंस चुके हैं जाम में। वो कहाँ फंसे हैं, देख सकते हो, कुम्हारी में। लगभग 1 घंटा से फंसे हुए हैं संगवारी हो। पहली तो थोड़ा बहुत बढ़त भी रहिस गाड़ी ह धीरे धीरे, अब तो हमन देख सकते हो पूरा लाइन लगे हुए है। कैसे करत हो? जाम लगे वो का ना? कैसे कर तू? जाम लगे वो। संगवारी हो, देख सकते हैं, आदमी खतरनाक टाइप के जाम लगे हे। भाई, गाड़ी चला। संगवारी हो, मोनिका घर पहुंच गए, नहीं तो मोनिका जावत हे, ला विदा करत हन। जावत हन। जावत हे। जावत हूँ। जाओ, जाओ। त संगवारी हो, एला छोड़ के अब हमन जात हन अपन घर। फाइनली इतना देर के बाद हमन ह घर पहुंच गए ना, वो अब हाय लगत हे जी ला, हाय। तोला हाय लगत हे, हमन ला अभी हाय नहीं लगे हे अब अभी। जाके मैं घोलंडहा जाके सुतहाँ मैं। पता नहीं काकर हाय लगे रहिस कि इतना ट्रैफिक रहिस ते नहीं जाना मैं। पढ़ाई नहीं करे, पेपर है ना, कुछ टाइम बाद तब मैं अभी पेपर दिलाए ला जाहूँ। टाटा। टाटा। मिलथन बहुत जल्दी सुहाग के सेटअप में। सुहाग पिक्चर देखे ल जाबो। ए तुंगा तुंगा तायू। चल ना भाई के।